السلام عليڪم ناظرين، اسلام آباد مان سنڌ ٽي وي نيوز جي پروگرام راڄڌاني ٽائيم سان گڏ آئون حاضر آهيان عطا راڄڙ. ناظرين اسان اڄوڪي هن پروگرام ۾ ڳالهائينداسون آل پارٽيز ڪانفرنس تي جيڪو ڪلهه وزيراعظم هائوس ۾ وزيراعظم ميان نواز شريف جي صدارت هيٺ ٿي. ان ڪانفرنس جي حوالي سان ڪهڙيون اميدون هيون ۽ هن ڪانفرنس جي حوالي سان ڪهڙا اهم فيصلا سامهون آيا ان تي ڳالهائينداسون. مون کي جوائن ڪيو آهي اسلام آباد جي سينيئر صحافي جناب صديق ساجد صاحب ۽ ان سان گڏ موجود آهن جيجل اخبار جا اسلام آباد ۾ بيورو چيف جناب رزاق کٽي صاحب. کٽي صاحب توهان جي مهرباني. صديق صاحب آپ آئي آپ کا شڪريه. سب سي پهلي اگر هم ديکنا چاهين ماضي ۾ جو ڪوششين اس طرح ڪي هئي هين خاص طور پي پاڪستان پيپلز پارٽي ڪي دور حڪومت ۾ مختلف حڪومتي سطح پي بي هئي اس ڪي بعد اي اين پي ني ايڪ ڪانفرنس ڪرائي پھر ميان جمعيت علماء اسلام ڪي طرف سي ايڪ ڪانفرنس هئي تو ڪل ڪا جو اعلاميه هي ماضي ڪي جو اعلاميه هي اگر هم ديکين ڪوئي خاص فرق نظر آتا هي آپ ڪو دونو ان ۾؟ دیکھیے تھا فرق تو کوئی خاص نہیں ہے۔ اس کی وجہ دیکھیں کہ جو اعلامیہ یا قرارداد جس کو انہوں نے قرارداد کا نام دیا ہے، اس کا جو پیرا 2 ہے، وہ اگر آپ پڑھ کے دیکھ لیں، تو اس میں انہوں نے خود اس چیز کا اعتراف کیا ہے کہ ماضی میں جتنی بھی کانفرنسز ہوئیں، یا پارلیمنٹ کی جوائنٹ سٹنگز ہوئیں، وہاں پہ جو ریزولوشن منظور ہوتی رہیں، یا اعلامیہ یا اے پی سیز میں آتے رہے، وہ بھی نیشنل سیکورٹی کے ایشوز کے اوپر تھی، اور ان کے اوپر کسی قسم کا کوئی عمل درآمد نہیں ہوا۔ اس میں ان قراردادوں میں بھی اور ان اعلامیوں میں بھی یہ بات یہی کی گئی تھی کہ امن کو موقع دیا جائے، اور جو سٹیک ہولڈرز ہیں یا طالبان ہیں، ان کے ساتھ جو ہے وہ مذاکرات کیے جائیں۔ بات وہی ہے عمل درآمد کی۔ 2009 میں اگر آپ وہ رضا ربانی کی جو قومی سلامتی کی 63 سفارشات ہیں، اگر ہم ان کو سامنے رکھ لیں، تو وہ ہمارے لیے ایک بنیادی رہنما اصول بن جاتے ہیں۔ اگر ان کے اوپر عمل درآمد ہوتا، تو لازمی طور پہ کچھ نہ کچھ جو ہے وہ پاکستان جو ہے وہ آج اس طرح کے کرائسس کا شکار نہ ہوتا، کیونکہ انہوں نے بڑے واضح طور پہ، اس میں بھی ڈرون حملوں کا ذکر تھا، آپ کو معلوم ہے، ہماری نیشنل سیکورٹی کا ذکر تھا، وار آن ٹیرر کا تھا، جو ہم نے بیسس دی ہوئی تھی، اس کا ذکر تھا۔ پھر یہ معاملہ آگے بڑھا، اس کے بعد آپ کے سامنے وہ ایشو ایک بڑا سانحہ ہوا ایبٹ آباد کمیشن والا۔ اس کے بعد پھر جوائنٹ سیشن پارلیمنٹ کا ہوا، اس میں ایک قرارداد آئی، کچھ نہیں ہوا۔ پھر جو 29 ستمبر 2011 کو اے پی سی سابق وزیر اعظم نے بلائی، اس میں بھی یہ باتیں ہوئیں جو کل ہوئیں۔ پھر اس کے بعد 2013 میں فروری میں دو ہو گئی، ایک اے این پی نے بلائی، ایک فضل الرحمان نے بلائی۔ فضل الرحمان کو تو ایک جرگہ ٹائپ تھا، اس جرگے کو ہی اختیار دیا گیا کہ بھئی آپ طالبان کے ساتھ بات چیت کریں، لیکن وہ ہمارے دوست، پنڈی والے دوست جو وہ خوش نہیں تھے، مطمئن نہیں تھے، تو کریڈٹ لینے کی بات چکر میں وہ سارے کا سارا معاملہ رہ گیا۔ اور اے این پی کی جو اے پی سی تھی، وہ بھی آپ کے سامنے تھا کہ انہوں نے بھی کوشش اپنے طور پہ کی تھی، لیکن کل کی جو اے پی سی ہے، اس کو اگر ہم دیکھیں کہ ایک چیز جو پہلی مرتبہ سامنے آئی، ناقد سب سے بڑے ہوتے تھے اچکزئی، محمود خان اچکزئی۔ اب پتہ نہیں وہ شاید حکومت میں آ گئے ہیں، اس وجہ سے ان کا پوائنٹ آف ویو تبدیل ہوا ہے، یا پھر ان کی جو پچھلے دنوں ملاقاتیں ہوتی رہی ہیں، جب سے نواز شریف حکومت میں آئے ہیں، بڑے گھر والوں کے ساتھ، شاید اس کی وجہ سے ان کا ذہن تبدیل ہوا کہ کل وہ پہلی مرتبہ فوج کی تعریف کرتے ہوئے نظر آئے، کہ انہوں نے یہ کہا کہ بھئی یہ اچھی بات ہے کہ فوج اور حکومت ایک ہی پیج پہ ہمیں نظر آ رہے ہیں۔ تو یہ بھی ان جو ایسے ناقد کی طرف سے ایک بڑی تبدیلی میں نے تو محسوس کی، لیکن آپ یہ بھی دیکھیں کہ ان کے جو بڑے بھائی ہیں، وہ بلوچستان میں گورنر ہیں، وفاق میں وہ گورنمنٹ کا حصہ ہیں، تو ان چیزوں کو بھی سامنے رکھیں۔ عمل درآمد آپ دیکھیں، میں تو وہی دیکھ رہا ہوں کہ جو آپ نے اپنے ابتدائی کلمات میں یہ بات کہی کہ ہمارا اس جانب اب سفر کیا ہوگا، اس سفر کا تعین کون کرے گا۔ اب دیکھیں، فوج پہلے بھی تھی، I S I بھی تھی، کھل کے ہمیں بات کرنی چاہیے۔ عمران خان نے کل بڑی جو پہلے ملاقات ہوئی نواز شریف سے، آرمی چیف سے اور ڈی جی ایس I سے، اس نے وہی بات کی۔ اس نے کہا کہ بھائی آپ قوم کو سچ بتائیں، آپ ہمیں بھی سچ بتائیں۔ آپ کو پتہ ہے کہ ہمارے سیاستدان کو جو بعض چیزیں مطلب کی ہوتی ہیں، وہ کہلوائی جاتی ہیں، لیکن کل وہ سین نہیں تھا۔ عمران خان سے جو ملاقات ہوئی، اس میں بھی ان کو واضح طور پر بتایا گیا، اور پھر آپ دیکھیں، چینج ہمیں محسوس ہوئی۔ دو تین چیزیں ان کی مرضی کی اس میں آ بھی گئی کہ خیبر پختونخوا کی جو حکومت ہے، وہ بڑی واضح سٹیک ہولڈر ہوگی، جب طالبان کے ساتھ مذاکرات ہوں گے۔ نمبر 2، پہلے ہم چلتے رہے فوج کے اوپر، جو ہماری ماضی کی حکومت تھی یوسف رضا گیلانی کے دور میں، 3D کی پالیسی تھی، ڈیٹرنس تھی، ڈیولپمنٹ تھی، اور اب ڈائلاگ کا تھا۔ اب وہ ڈی شی انہوں نے نکال دی، اب صرف ایک ہی ڈی ہے، ڈائلاگ۔ کوئی شرط نہیں ہے، یعنی کہ آپ بغیر کسی شرط کے مذاکرات کرنے جا رہے ہیں، تو اس کے لیے ایک واضح میکانزم آپ کو دینا ہوگا۔ نمبر 1، اس واضح میکانزم میں یہ ہوگا، آخری پیرا آپ پڑھیں، اس میں یہ لکھا گیا۔ आपको जो कल ब्रीफिंग दी गई, मैं थोड़ा सा आपको बैकग्राउंड बताऊं। डीजीआईएसआई की जानब से उन्होंने कहा कि 69 ग्रुप हैं तालिबान के। अब तालिबान के ग्रुपों, इन 69 की भी अगर आप इसको तकसीम करें तो तीन तरह के हैं। एक है इंतहाई इंतहा पसंद ग्रुप, जो अपना नज़रिया तब्दील करने को तैयार नहीं है। एक है जी मफाद परस्त ग्रुप, ये जो लोगों को अगवा करते हैं, किडनैप करते हैं तावान के लिए और उसके बाद पैसे वैसे लेकर। जराइम पेशा। जराइम पेशा। और एक वो हैं जो कि चाहते हैं कि हुकूमत के साथ मुजाकरात हों और हम जो है उनके साथ ये धारे में शामिल हो जाएं, हमारी भी कुछ शराइत मान ली जाए, हम उनकी कुछ शराइत मान ली जाएं। इन दो को, जो आखिरी दो हैं, इनको आप अलग से छोड़ें। आपको सबसे पहले उन इंतहा पसंदों से मुजाकरात करना पड़ेगा जो कि यकीन रखते हैं इस बात के ऊपर कि ताकत के ज़रिए ही, जहाद के ज़रिए ही इस मुल्क में तब्दीली आ सकती है या हम आ सकते हैं। उनसे बातचीत करनी पड़ेगी। यानी कि उनका तो बुनियादी नुकता यही है ना कि इस्लामी निज़ाम हम नाफिज करें, इकतदार हमें मिले और अल्लाह का कानून हो। जिस तरह अफगानिस्तान में तालिबान की हुकूमत थी, उसी तरह की हुकूमत वो चाहते हैं ना। माफ़ कीजिएगा ना जी, हमने तो ये पाकिस्तान इस्लाम के नाम पे ही हासिल किया था ना। दो कौमी नज़रिया जो क्या था, उसमें जो तकसीम हुई थी, हमारा तो नारा यही था। लेकिन वो बात तो वही आ जाती है ना जी कि ये सारी हमारा जो आइन है, करारदाद जो मकासद है, उसमें जो इब्तदाइया है, जो सदर वज़ीर आज़म का हलफ है, उसमें सरा देख लें अगर हम उन चीज़ों को। ये तो हमारे हुक्मरानों का काम है ना जी, ठीक है, लेकिन ये भी तो साथ कहा गया ना जी, जहाद का ऐलान रियासत करती है। उसका काम है, इस तरह के कुव्वतों का काम नहीं है। ये बात तो यही है कि ये हमारे अपने लोग हैं, बाहर का तारा अजहर साहब ये बंदे तो नहीं हैं। वो अलग बात है कि इनमें से बहुत से ग्रुपों को कल भी बात बताई गई कि बाहर के लोगों की जो है वो हमायत हासिल है। तो सबसे पहले ये नेक्सस तोड़ना होंगे इनको भी। उनको बातचीत करते वक्त जो है वो एक पेज पे, जिस तरह ये खुद कहते हैं ना जी कि हम फौज और हुकूमत एक पेज पे आगे हैं, जिनसे आपने बातचीत करनी है उनको भी एक पेज पे लेकर आएं। आप उसका तयन कर लें, उनके अकायद हैं। फिर ये भी कहा गया, अच्छी बात है, मैं उसको बड़ा सराहता हूँ कि आखिर पे ये बात कही गई कि जिन लोगों से, शराकत दारों से, एक तो तालिबान का लफ्ज़ इस्तेमाल नहीं हुआ, स्टेक होल्डर्स का लफ्ज़ इस्तेमाल किया गया। फिर कहा गया कि जो भी मुजाकरात होंगे वो उनकी रस्म रवाज के मुताबिक, इकदार के मुताबिक, मजहबी अकीदे के मुताबिक होंगे। और फिर आखिरी जुमला जो कहा गया कि ऐसा माहौल बनाया जाएगा कि जिससे खित्ते में जो है वो अमन और इस्तेहकाम और हम आहंगी है वो बरकरार हो। उसका मतलब ये है कि दोनों जानब से सीज़ फायर हो। सही। रज़ा साहब, तव्हां कल्ह सॼो ॾींहुं हिन खे कवर बि कयो। कुझु सियासी अॻवान अहिड़ा हुआ जिन जो इहो चवणु हो त असांखे ॻाल्हाइण जो मौक़ो न ॾिनो वियो, असां पंहिंजो नुक़्ते नज़र रखणु पिए चाहियो। ख़ासि करे अख्तर मेंगल जे हवाले सां जेको रिपोर्ट थियो त हुनखे तमामु घणा तहफ़ुज़ात हुआ। त जेका ओवरऑल असां ॾिठो, हुते रुॻो अफ़गानिस्तान जो या क़बाइली इलाइक़नि जो इशू कोन हो, हुते बलोचिस्तान बि डिस्कस थियो। ख़ुदि अफ़गानिस्तान जे अंदरि जेको अमन आहे, उन अमन जे हवाले सां बि ॻाल्हि ॿोल थी ऐं पाकिस्तान जी जेके सरहदूं आहिनि, सरहदी इलाइक़ा आहिनि, उते जेके कार्रवायूं थियनि पियूं, उन हवाले सां बि थी। त बलोचिस्तान जे हवाले सां बलोच जेके अॻवान हुआ, उन्हनि जो ओवरऑल नुक़्ते नज़र छा न हुयो हुते? ॾिसो, बलोचिस्तान जे हवाले सां त उन्हनि सिर्फ़ु हिकिड़ी ॻाल्हि लिखी त डॉक्टर मालिक जेको चीफ मिनिस्टर आहे बलोचिस्तान जो, उहो बलोचिस्तान में एपीसी सॾाईंदो ऐं मामला तय कंदो। छो त बलोचिस्तान जो इशू जेको आहे सो हिन सॼी एपीसी में सानवी शक्ल में, उन ते बराबरि जेका डिस्कशन थियणु घुरिजे उहा न हुई। मक़सदु ॾिसो न, हाणे हिन वक़्तु जॾहिं हू तालिबान सां ॻाल्हियूं करण जी ॻाल्हि कनि था त हुते जेके आहिनि वेड़ाक, जेके विढ़नि था, त छा उन्हनि सां ॻाल्हियूं करणु घुरिजनि? इन नुक़्ते ते डिस्कशन थियो ई न आहे। बुनियादी ॾिसो न, बलोचिस्तान हिकिड़ो वॾो इशू आहे अमन अमान जे हवाले सां। जीअं कराची आहे ऐं हीअ सॼी तव्हांजी फाटा वारी ख़ैबर पख्तूनख्वा जी पटी आहे, हिन में सॼी सूरत हाल असल में मूंखे ईअं लॻो त काफ़ी मामला कन्फ्यूज़ आहिनि, छो त इहो तय थियणु घुरिजे हा त केतिरो वक़्तु में असांखे हिन जा ॻाल्हियूं करे ऐं नतीजा हासिल करणा आहिनि, नंबर वन। ॿी ॻाल्हि त इहो तयन थियणु घुरिजे हा त जेकॾहिं जॾहिं असां ॻाल्हियूं कंदासीं त सिधी ॻाल्हि आहे, अंडरस्टूड, त माना हो पंहिंजूं कार्रवायूं बंदि कंदा, हुननि खे हिते स्पेस मिलंदो। जॾहिं स्पेस मिलंदो त माना हो त चाहिनि इहो था त हुननि खे हिकिड़ो एतिरो ख़ामोश ऐं आज़ादु माहौल मिले जंहिंमें पुरअमन तरीक़े सां पंहिंजो कमु करे सघनि। ऐं हुन में जेकॾहिं हुनखे जेतिरो वधीक टाइम मिलंदो, उन में त हू नवां अञा मदरसा क़ाइमु थींदा, नयूं हिकिड़ियूं नर्सरियूं क़ाइमु थींदियूं ऐं मुमकिन आहे अॻिते हली जेको आहे सो अञा मामला ख़राबु थीनि। 2014 में कुझु महीननि खां पोइ अमेरिका खे हितां वञिणो आहे, हिन रस्ते तां वञिणो आहे। हुनजी बि ख़्वाहिश आहे त मामला एतिरा थी वञनि जो असां निकिरी वञूं। हाणे सॼी सूरत हाल में ॾिसो न, जीअं सिदीक़ साजिद साहिबु इहा ॻाल्हि कई त महमूद ख़ान अचकज़ई वेठो। हालांकि महमूद ख़ान अचकज़ई जो क़ौमी असेंबली में तकरीरूं आहिनि, उहो सभिनी जे साम्हूं आहिनि। हुननि केॾो ख़तरनाक तरीक़े सां ॻाल्हायो आहे त बाबा, फाटा में जेके चेचन ऐं ॿिया वेठा आहिनि, तव्हां हुननि सां ॻाल्हायो, असांजा जेके हसास इदारा आहिनि सभु उन्हनि खे पालनि था। ڪلهه اهي سڀ اتي ويٺا بريفنگ ۾، پر ان قسم جي ڪا به ڳالهه نه ٿي آهي. مقصد اهو آهي ته هن دفعي به ڪو به سچ ڪنهن ڪنهن سان نه ڳالهايو آهي. مون کي ٻڌايو ته جيڪڏهن فرض ڪريو توهان جي ليگل فريم کي هو نه ٿا مڃن، توهان جي جمهوريت کي هو ڪفر چون ٿا، توهان سان ڇا تي ڳالهه ٿيندي؟ طئي ئي نه ٿو ٿي سگهي نه. جڏهن ڳالهه جڏهن شيون طئي نه ٿيون ٿين معنيٰ يا ته توهان ٽائيم ڪڍڻ چاهيو ٿا ته جيئن وچ ۾ ٻين ڪي ڌرين کي ٽائيم ملي. ان ڪري مون کي آئون پرسنلي منهنجي ذاتي راء ته ان ۾ جيڪي توقع ڪئي پئي وئي نتيجا اچڻ جي مگر ته شيون بلڪل ڪليئر ٿيڻ گهرجن ها. هيترو ٽائيم آهي فلاڻا ماڻهو ڳالهائيندا ۽ هي نتيجا نڪرندا ان تي ويهي پوء وري ڳالهائبو. ان قسم جي ڪا به ڳالهه مگر زبان لفظن جي حوالي سان جمع خرچ ٿيو آهي پر نتيجا خير معنيٰ رزلٽ اورينٽيڊ جيڪي شيون هجڻ گهرجن اهي سامهون ڪونه آيون. صحيح اچھا اس میں ایک چیز میں ایڈ کروں رزاق کھٹی صاحب کے احترام کے ساتھ، ثانوی حیثیت بلوچستان اور کراچی کے ایشو کی اے پی سی میں اس وجہ سے میں نہیں کہتا کہ دیکھیں داخلی سلامتی بہت ضروری ہے۔ بلوچستان میں جو کچھ ہو رہا ہے اس میں بھی اسی قسم کی تنظیمیں ملوث ہیں جن کو فنڈنگ ہوتی ہے۔ کراچی میں بہت سے علاقے، خاص کر جس کا حوالہ دیا جاتا ہے منگو پیر کا جو علاقہ ہے، ایسے علاقے ہیں وہاں پہ جو نو گو ایریا ہیں، طالبان وہاں پہ رہتے ہیں، ان کے وجود سے کسی کو کوئی انکار نہیں۔ وزیر اعظم کو جو خود بھی بات بتائی گئی، یہ بھی وہی لوگ ہیں جو یہاں پہ آ کر کارروائیاں کرتے ہیں، پھر وہاں پہ جا کے وہ ایم کیو ایم کے لوگوں کو یا اے این پی کے لوگوں کو، پیپلز پارٹی کے لوگوں کو وہ نشانہ بناتے ہیں، اور واضح طور پر اس کا وہ کلیم کرتے ہیں۔ بلوچستان میں جو واقعات ہوئے ہیں پچھلے دنوں، اس کا بھی انہوں نے جو ہے وہ ذمہ داریاں قبول کی ہیں۔ تو یہ لنک ہے داخلی سلامتی بلوچستان کی اور کراچی کی، کیونکہ دیکھیں کوئٹہ اور کراچی میں جو اس وقت ہو رہا ہے، آپ یقین کیجئے کہ جب یہ تو وزیر اعظم کا حوصلہ ہی کہہ لیں کہ جب ان کو یہ بریفنگز دی گئیں، اور جو لوگ اب پکڑے جا رہے ہیں، یہی تو بات ہے جس کی وجہ سے آپریشن نہیں ہو رہا تھا، لیکن رینجرز یہ چیز مانگ رہی تھی جو پہلے نہیں تھی، لیکن اب سب جماعتیں اس کے اوپر ہیں۔ اب جس کو بھی پکڑا ہے، آپ نے نثار کی بھی پریس کانفرنس دیکھی، ہر ایک بندے کا تعلق کسی نہ کسی سیاسی جماعت سے نکل رہا ہے، ثابت ہو رہا ہے۔ اس میں ایم کیو ایم بھی ہے، اے این پی بھی ہے، پیپلز پارٹی بھی ہے، سنی تحریک بھی ہے، جتنی بھی وہاں پہ جماعتیں موجود ہیں، ان کا کوئی نہ کوئی جو ہے وہ لنک جو ہے وہ ثابت ہو رہا ہے۔ ایک تو طالبان ہیں، ایک طالبان کی آڑ میں بڑا کام ہو رہا ہے، وہاں پہ بڑے منظم طریقے سے جو ہے وہ کاروائیاں ہو رہی ہیں، اور فاروق ستار نے جو کل بات کہی، وہ بھی انہوں نے یہی کہی کہ بھائی، اگر آپ نے یہ نیشنل سیکیورٹی کو یقینی بنانا ہے، تو اس کو یقینی بنانے کے لیے آپ کی داخلی سلامتی جو ہے وہ بہت ضروری ہے، کیونکہ آپ یہ ایک جگہ خیبر پختونخوا تک تو محدود نہیں رہے، پنجاب میں بھی ہیں، پچھلے دنوں پکڑے گئے، اسلام آباد تک پہنچ کے بارہ کو والا ایشو آپ دیکھ لیں، اس سے بعد ابھی یہ جو ایک ایس ایس پی کا جو بھائی پکڑا گیا F10 کے علاقے سے، G15 کے علاقے سے، تو وہ آپ دیکھ لیں۔ تو بھائی، یہ ایسی بات نہیں ہے۔ پہلے آپ کو اپنا گھر ٹھیک کرنا ہوگا، اور اس کے بعد ہی آپ داخلی سلامتی یقینی بنائیں گے، تو نیشنل سیکیورٹی آپ کی ہوگی۔ اور یہ تو اس وقت تو آپ ایک ایسے وہ آ کے گولے کے ساتھ گھوم رہے ہیں کہ جہاں پہ آپ کو اس میں سے نکل نہیں سکتے، اور اگر آپ نکلنے کی کوشش کرتے ہیں، تو پھر وہ جیسے انہوں نے کہا کہ پھر تو یا تو وہ وقت حاصل کریں گے، یا پھر وہ دوبارہ منظم ہونے کی کوشش کریں گے، اور ابھی آپ اسے یہ تو پورا ایک سائیکل چلے گا نا جی، تو پھر اس کے بعد صورتحال سمجھ آئے گی۔ بریک پہ چلتے ہیں۔ جو رزاق صاحب نے بات کی کہ صرف ہمیں لفظوں کی ہیرا پھیری نظر آتی ہے، باقی ہمیں نتائج نہیں لگ رہا کہ کوئی اس کے نکلیں گے جو موجودہ کانفرنس ہے، تو اس حوالے سے میں آپ سے بھی بات کرنا چاہوں گا۔ ٹائم ہوا بریک کا۔ ناظرین، ہلوں تھا بریک تے، اساں گڏ رهجو۔ ناظرین، پروگرام میں ٻيهر ڀليڪار۔ یہ ابھی جو رزاق صاحب نے بات کی، تو اس دن آپ کو یاد ہوگا جب اپوزیشن نے پریزیڈنٹ زرداری کو الوداعی ایک عشائیہ دیا تھا، اس میں انہوں نے صحافی سے جو بات چیت کی، تو انہوں نے کہا کہ 20 سے زیادہ ہمارے امن معاہدے ہوئے طالبان کے ساتھ، یا جو قبائلی لوگ ہیں وہاں پر وزیرستان میں، فاٹا میں، ان سے، لیکن وہ نتیجہ کوئی نہیں نکلا۔ سوات آپ نے دیکھا، سوات میں تو نفاذ شریعت کا بھی اعلان کر دیا گیا، اس کے باوجود نہیں مانے وہ، اور بالآخر آپریشن کرنا پڑا۔ تو اب 5 سال پیچھے والے آپ دیکھ لیں، کل والی کانفرنس دیکھ لیں، تو بات چیت اور یہ ساری باتیں تو ہوتی ہیں، لیکن آپ سمجھتے ہیں کہ یہ طالبان جن کا یہ ریکارڈ ابھی تک رہا ہے، ٹریک ریکارڈ، کہ جب بھی ان سے بات چیت ہوئی، وہ معاہدے پھر کسی نہ کسی بات پہ آگے پھر رک گئے، وہ بات چیت کا عمل بھی رک گیا۔ تو یہ جس طرح وہ کھٹی صاحب بھی کہہ رہے ہیں، تو یہ ٹائم گین نہیں کر رہے طالبان، وہ چاہتے ہیں کہ اس طرح کی کوئی حکومت ہمیں آفر کرے، پھر اس دوران ہم پھر۔ अपनी ताकत पकड़ें और फिर कार्रवाइयाँ करें। और हुकूमत को, हमारी सिक्योरिटी जो इस्टेब्लिशमेंट है उसको ये बात समझ में नहीं आती, या वाकई इस तरह का कोई आपको इम्कान नज़र आ रहा है कि अब तालिबान मुज़ाकरात के ज़रिए हथियार फेंक देंगे, वापस कौमी धारा में आ जाएंगे? ये आपने वो बात कही है जो कल होने वाली एपीसी में अपोजिशन लीडर सैयद खुर्शीद अहमद शाह और एएनपी के अबूरी सदर हाजी अदील ने की। Who बहू बिल्कुल आपसे मिलती जुलती बातें उन्होंने कही कही हैं और हवाला भी दिया खुर्शीद शाह ने। वो उस वक्त हुकूमत में थे जो आप बात कर रहे हैं, क्योंकि आप देखें, ये वाकई एक ऐसा पुल सरात है या आप ये देखें कि इसके ऊपर हुकूमत को बड़ी एहतियात के साथ चलना होगा। आप बिल्कुल ठीक कह रहे हैं। उसकी वजह यह है कि इनके बहुत ज़्यादा, जो आप पहले भी मैंने बात की कि ग्रुप्स बहुत ज़्यादा हैं। अब असल कौन से हैं, किन से बात करनी है? इसी वजह से हुकूमत मेरे ख्याल में सबसे बातचीत करेगी, क्योंकि तमाम स्टेक होल्डर्स का इस्तेमाल किया गया। अब ये लोग किसी न किसी के ज़ेर असर तो हैं। अब जो कल डीजीआईएसआई ने बताया, उन्होंने बताया कि जो वली रहमान मारा गया पिछले दिनों ड्रोन हमले में, उसके बाद वहाँ पे कोई सजना नामी आदमी जो है, वो उसका उर्फ नाम है, तो वो अब वो जो उसके पैरोकार थे, वो अब सजना नामी आदमी के अहकाम मानते हैं। असमतुल्लाह माविया की उसने बात की, उसने कहा उनके साथ भी सुलह हो चुकी है, वो भी साथ, पंजाबी तालिबान का जो सरबराह है, उसको भी साथ मिला लिया गया है। ठीक है, अब ये देखें, हमारे यहाँ प्रॉब्लम सबसे बड़ा ये है, मैं आपके प्रोग्रामों में, पिछले प्रोग्रामों में सब ये बात हमेशा से कहता आया हूँ कि हमारी चाहे सियासत हो, चाहे हमारी ये वॉर ऑन टेरर हो या ये शिद्दत पसंद अनासर हों, इन सब में जो है वो बैरूनी मुदाखलत बहुत ज़्यादा है। अब मैं जो अमेरिका की डिप्लोमेसी या अमेरिका की दोगली पॉलिसी को आप अंदाज़ा करें, वो हमें एक तरफ कहता है कि जनाब, आप अफ़गान तालिबान से हमारे मुजाकरात कराएं, जैसे भी हो इनके साथ हमारे मुजाकरात कराएं। वो तो ये भी शर्त नहीं रख रहा कि वहाँ पे ऑपरेशन, तालिबान जो कार्रवाइयाँ बंद करें अफ़गानिस्तान में हमारे ख़िलाफ़। वो कहते हैं हमारी इनके साथ बातचीत करें। हम यहाँ पे अपने तालिबान के साथ, कालअदम तहरीक तालिबान के साथ जब भी बातचीत करते हैं बैकडोर चैनल्स के ज़रिए या उनसे राबते करते हैं, उन लोगों को मार देता है। ये भी कल बात डिस्कस हुई। अब वली रहमान, हुकूमत से राबता था, बहुत से दीनी कायदीन के ज़रिए, मजहबी कायदीन के ज़रिए उसको ड्रोन हमले में मार दिया। पिछले दिनों मुल्ला संगीन को मार दिया, उसके साथ भी राबता था, वो भी ऐसा आदमी था जो कि मुजाकरात पे यकीन रखता था। तो ये बातें जब हुई, हकानी, जी, बिल्कुल, हकानी का एक बंदा। और ये वो लोग हैं जिन्होंने हुकूमत के साथ पसे पर्दा राबते रखे हुए थे, तो आप उनकी चेन ख़राब कर रहे हैं। इसी वजह से कल जो हुकूमत पाकिस्तान का जो बयान आया, उसमें वाज़ेह तौर पर कहा गया कि वार ऑन टेरर हम अपने तरीके से कौमी मफाद में लड़ेंगे, अमेरिका या किसी दूसरे मुल्क की डिक्टेशन या गाइडलाइन एक्सेप्ट नहीं करेंगे। बहुत बड़ा वाज़ेह पैगाम जो है वो अमेरिका को दिया गया है। क्योंकि तो एपीसी का है, गवर्नमेंट ऑफ पाकिस्तान तो इस तरह नहीं कहती। मैं ज़ाहिर है जी, गवर्नमेंट ऑफ पाकिस्तान का भी हिस्सा है ना जी, गवर्नमेंट ऑफ पाकिस्तान को ही उन्होंने कहा ना जी। गवर्नमेंट ऑफ पाकिस्तान अफोर्ड कर सकती है, आप समझते हैं जो नहीं, अफोर्ड करे या ना करे, लेकिन आप वो अमल दरामद की बात कर रहे हैं ना। ज़ाहिर है, अब वो बड़ी तो स्टेक होल्डर इसमें गवर्नमेंट है ना जी, उनकी बड़ी जमात है, बड़े वो स्टेक होल्डर हैं, चार पांच उनके रहनुमा थे, वजीर आजम उसके मेज़बान थे, दस्तखत किए उन्होंने। मैं इस वजह से गवर्नमेंट ऑफ पाकिस्तान की बात कर रहा हूँ ना जी कि उनकी निगरानी में ये सारी वहाँ पे पास हुई। अब अगर आगे चलते जाएँ तो वो ये खट्टी साहब ने बिल्कुल बात की, अगर आप टाइम गेन करेंगे, फ़ौज ने कल क्लियर कट बात की है, आर्मी चीफ ने, फ़ौज अब इसकी ज़िम्मेदारी लेने को तैयार नहीं है। दो टोक बाद उन्होंने कही, उन्होंने कहा ठीक है जी, आप बना लें पॉलिसी। ऑपरेशन तो दारा साहब पहले भी वो कर रहे हैं, कौन मुख्तलिफ एजेंसियों में कर रहे हैं ना जी। दो चार बंदे इनके भी शहीद होते हैं, दो चार उनके भी मारे जाते हैं। ठीक है, रोज़ाना की बुनियाद पर कार्रवाइयाँ होती। कल जब एपीसी हो रही थी, कोहाट में हमला हो रहा था, वहाँ पर भी कार्रवाइयाँ जारी थी। तो ये एक सिलसिला जो है वो जारी है। फ़ौज तो कहती है कि भाई, आप एक फ़ैसला कर लें कि आपने उनके साथ मुजाकरात करने हैं, उसके बाद हमें बता दें, हम जिम्मेदारी नहीं लेते, हम जिम्मेदारी वही लेंगे जो आप कहेंगे। लेकिन अगर ये नाकाम होते हैं तो फिर पूरी कुव्वत के साथ इन लोगों के साथ टूट पड़े आप और इनका जो है वो कला कमा करें। लेकिन वो भी इतना आसान नहीं है, क्योंकि ज़ाहिर है जी, आप पूरी रियासत भी इस्तेमाल करके देख लें, जितना नुकसान होता है, अगर हम उनके 20 बंदे मारते हैं तो वो 40 लाजमी हमारे मगर इस चीज़ को कोई शक नहीं है, वो हमसे ज़्यादा बावसाइल हैं। फिर मैंने आपसे वही बात की कि बैरूनी मुदाखलत बहुत ज़्यादा है, सीआईए है, रा है, रूस है, ईरान है, इंडिया है, ख़ुद अफ़गानिस्तान है, खुद हमने खुद ऐसे पंगे लिए हुए हैं, वो खुद हमारे अपने भी मेहरबान हैं। तो वो इस वजह से आपको मालूम है को ये एक खिचड़ी सी लाजमी तौर पे पकेगी। और उस इलाके का advantage भी तो आसान हासिल है ना हाँ उनको। आसान नहीं होगा। वो हमसे ज़्यादा वाकफ़कार है ना उन इलाकों के। आसान नहीं होगा, वाज़ेह मैकेनिज़्म बनाना होगा, वाज़ेह रहनुमा असूल मुतअय्यन करने होंगे और वाज़ेह तौर पर पॉलिसी देना होगी। और वही बात है कि अगर उनको आप टाइम देंगे, वो मुनज़्ज़म होंगे, बिल्कुल होंगे। इससे ज़्यादा खौफनाक कार्रवाइयाँ कर सकते हैं। स्वात में यही तो हुआ था कि आपने नफाज शरीयत की बातें शुरू कर दी, उनको थोड़ा सा मौका मिला और उन्होंने नफाज शरीयत गायब करके वहाँ पे पूरे स्वात पे कब्जा कर लिया और फिर 20-25 लाख जो लोग बेघर हुए। अभी भी आप उनके साथ आप मुआहिदा करें, बाज़ाब्ता तौर पर तहरीरी मुआहिदा करें कि भाई, हम सीज़ फायर इन इलाकों से करते हैं। 1,80,000 फ़ौज होगी हमारी कबायली इलाकों में अफगान बॉर्डर के साथ और 80,000 टोटल फ़ौज है हमारी इंडिया के बॉर्डर्स के साथ। तो ये आप अंदाज़ा कर लें कि वो ये वहाँ पे सूरत हाल क्या है कि उससे बड़ा ख़तरा ये लोग बन गए हैं। सही। रज़ाक साहब, ही ॻाल्हियूं माना हाणे हिन में शर्तनि जो त को ज़िक्र ई कोन्हे जेको कल्ह पधरनामो आयो। हा, हुकूमत ॻाल्हियूं करण वेंदी, छा तालिबान इहे हमला कंदा हूंदा? जीअं सदीक साहिबु चयो त कल्ह कोहाट में जेको थियो कचहरी ते हमलो ऐं इन क़िस्म जूं कार्रवायूं कॾहिं कराची में आहे, कॾहिं कोयटा में आहे, कॾहिं मुल्क जे ॿियनि शहरनि में आहे, त हू पंहिंजूं कार्रवायूं कंदा, हुकूमत ॻाल्हाईंदी, कीअं ॻाल्हाईंदी? तालिबान हथियार फिटा करे ईंदा, पंहिंजे मुतालबनि तां हथु खणंदा? ओवरऑल जेका ॻाल्हि ॿोल मुख़्तलिफ़ लीडर्स सां तव्हांजी बि थी आहे, त उन में छा रायो हो मुख़्तलिफ़ लीडर्स जो? छा तालिबान खां हथियार फिटा कराईंदा? हिन जो मैकेनिज़म ख़ासि करे त इहो ठीकु आहे, सॼो हिकिड़ो पधरनामो अची वियो, इन ते अमल कीअं थींदो, केरु कराईंदो? उन लाइ का कमेटी ठहंदी? जीअं अॻु में असां ॾिठो, क़ौमी सलामती ते हिकिड़ी कमेटी ठहियल हुई पार्लियामेंट जी, रज़ा रबानी साहिबु हुयो उन जो सरबराह। त हिन भेरे हुकूमत जी सतह ते का थींदी, का सिक्योरिटी इदारा असांजा ऐं सियासी जेके लीडरशिप आहे, उहे गॾिजी कंहिं हिकिड़े फोरम ते वेहंदा ऐं सॼो हिन ते जेको अमल दरामद थींदो, उनखे मॉनिटर कंदा? छा हुकूमत कंदी छा? हाणे हिन में ॿ पहलू आहिनि। हिकिड़ो पहलू इहो आहे त जी सिद्दीक़ साजिद साहिबु जा ॻाल्हि कई त फ़ौज इंतिहाई कामयाबी सां पंहिंजे पाण खे, जीअं माण्हू जो हथु जंड में फांसी वेंदो आहे न, ऐं इंतिहाई अक़लमंदी सां कढण में कामयाबु थी वई आहे। हाणे पाण सभिनी ख़बर आहे त इहे जेके फोर्सिस जेके हिन वक़्तु असांजे मथे जो सूर आहिनि, उन्हनि खे पैदा कंहिं कयो, हिकिड़ी ॻाल्हि। ठीकु आहे। अच्छा, असांजी सियासी कुवतनि जो जेको वॾे में वॾो अलमियो इहो आहे त का बि धुर कंहिंसां सची न आहे, नंबर वन, कंहिं हिकिड़े पेज ते अचण लाइ तयारु न आहे। मगर फ़र्ज़ कर जेकॾहिं हे तालिबान सां ॻाल्हियुनि जी ॻाल्हि कल्ह थी आहे, 6 महीननि में कंहिं न कंहिं नतीजे ते पहुचनि था ऐं हो तव्हांजी का बि ॻाल्हि नथा मञनि, त छा मौलाना फ़ज़ल रहमान ऑपरेशन जी इजाज़त ॾींदो? छा इमरान ख़ान इजाज़त ॾींदो? या ॿियूं जेके धुरियूं आहिनि, उहे इजाज़त ॾींदियूं? ख़ुदि मुस्लिम लीग नून अंदरि उन जा जेके ॿिया हार्ड लाइनर आहिनि, उहे बि इजाज़त कोन ॾींदा। मक़सदु इहो त फ़ौज पंहिंजे पाण खे बिल्कुलु आराम सां कढी वई ऐं हिन में हाणे ही सॼी गेम सियासतदाननि जे कोर्ट में वई आहे ऐं उन्हनि जी कामयाबी जो इन करे किथे गस नज़र कोन थो अचे त उहे कंहिं हिकिड़े पेज ते क्लियर नथा थियनि। सबबु इहो आहे, ॾिसो न, उहा फोर्स जेका तव्हां खां वधीक ताक़तवर थी वई आहे, तव्हांजे न मुल्क जे आइन खे मञे थी, न निज़ाम खे मञे थी, न कानून खे मञे थी। ऐं हाणे जेकॾहिं तव्हां हुन जे लाइ इहो स्पेस कयो था क्रिएट त वही ॻाल्हियूं कंदासीं, सिधी ॻाल्हि आहे, तव्हांखे जेकॾहिं बक़ौल साईं जे त 60 खां वधीक ग्रुप आहिनि, 60 खां वधीक ग्रुप सां ॻाल्हाइण लाइ तव्हांखे 6-7 महीना त कंहिं बि सूरत में खपनि। माना इन दौरान तव्हांजो थी वेंदो सीज़ फायर, 6-7 महीना खां पोइ वरी तव्हांखे एतिरो टाइम ॿियो खपंदो जॾहिं भई तव्हां हुन जे लाइ भई फ़ैसिलो कयो। माना इहो एतिरो वॾो टाइम आहे जंहिंमें हू पंहिंजे पाण खे पुरअमन तरीक़े सां इंतिहाई वधीक ताक़तवर करे वेंदा ऐं हिकिड़ी ॿी नर्सरी जेका तयारु कंदा, उहा वधीक अञा ताक़तवर थी वेंदी। न, पर मैकेनिज़म छा आहे हिन सॼे ते अमल दरामद जे हवाले सां? का को ख़ाको आहे कुझु सियासतदान जे ज़हन? कल्ह इहो तय ई न करे सघिया आहिनि। मगर तव्हां ॾिसो न, तव्हांखे यादि हूंदो त जॾहिं 14 फरवरी ते ANP जी थी हुई APC, उन में हिननि खे 2 कलाक लॻा पधरनामो ठाहिण में, तालिबान जो नालो हिन में शामिल कजे या अस्करियत पसंदि लिखिजे। कल्ह बि ईअं थियो आहे, किथे बि तालिबान हुन सां लिखनि, कल्ह स्टेक होल्डर लिखियो अथनि, हुन खां अॻु में हुननि अस्करियत पसंदि लिखियो। हाणे इहा जेका कन्फ्यूज़न आहे, इहा सियासतदाननि जे करे थिए थी न। हुन वॾे मां वॾी हिमायत मौलाना फ़ज़ल रहमान जी, उहो ख़ुदि हिन जो हिकिड़ो वॾो हिसो आहे। जेसिताईं उहो हिन मामले ते नथो राज़ी थिए, तेसिताईं कुझु बि कोन थींदो। सही। अच्छा, सदीक साहब, जैसे अभी एक इशारा खटी साहब ने भी दिया, हमने देखा अफगान जहाद जो हुआ जनरल जियाउल के दौर में, तो उसी वक्त मुजाहिदीन ये तैयार हुए और सिक्योरिटी इस्टेब्लिशमेंट भी हमारी थी। उस वक्त जो नई एक सियासतदानों की खेप शुरू हुई, जिनमें आज मियाँ नवाज शरीफ वज़ीर आज़म बन के बैठे हुए हैं, वो भी उसमें थे। मजहबी जमातें हमारी थी। तो जब हमारी सिक्योरिटी एस्टेब्लिशमेंट, मियाँ नवाज शरीफ और मजहबी जमातें जो जिनका किरदार है इन लोगों को बनाने में और इनको ट्रेनिंग्स और फिर इनको जहाद के लिए रशिया के ख़िलाफ़ भेजने में, तो आप समझते हैं कि ये लोग जो जिन्होंने उनको बनाया, ये अब उनसे अगर मुज़ाकरात करें तो पाकिस्तान पीपल्स पार्टी या उसके जो इत्तेहादी थे, जिनको हम रोशन ख्याल या जो भी कहें, जो भी नाम उनको दें, जिसमें ANP भी थी, MQM भी थी, जो हमेशा उनकी मुखालिफ रहे हैं, तो इनको कामयाबी तो मिल सकती है अगर देखा जाए। देखिए राजा साहब, पीपल्स पार्टी, ANP, MQM, ये सारे हुकूमत में थे 5 साल। इन्होंने अपना करके देख लिया, नहीं कर सके। अब उन्होंने भी यही समझा कि ये इसी वजह से खुर्शीद शाह ने, जरदारी ने वाज़ेह तौर पर पैगाम दिया भी आप दहशत गर्दी के ख़ात्मे के लिए जो भी इकदाम करेंगे, गैर मशरूत उन्होंने हमायत का ऐलान किया। मसला ये वो कहते हैं जी अमन आए, चाहे वो किसी भी बुनियाद पे आए, किसी भी कीमत पे आए, वो यहाँ पे अमन जो है वो होना चाहिए। वो भी देखना चाहते हैं कि ये करते क्या हैं। ज़ाहिर है, अपोजिशन है, नई गवर्नमेंट आई है, थोड़ा थोड़ा इनको वो वक्त देंगे। जरदारी साहब ने भी कहा कि हम इनको गैर मुस्तहकम नहीं होने देंगे, लेकिन वो एक अलग कहानी है। वो आगे आगे देखिएगा आप होता है क्या। वो आप जरदारी साहब की सियासत को मुझसे ज़्यादा अच्छे तरीके से जानते हैं, तो वो बहुत सी चीज़ें निकलेंगी। लेकिन वो चाहते हैं कि इनको ज़्यादा से ज़्यादा वक्त दिया जाए कि ये करना क्या चाहते हैं। बिल्कुल उन्होंने, खट्टी साहब ने ये इस बात से मैं इनके इतफ़ाक़ करूँगा कि जो ये इन्होंने फजल रहमान है या समीउल हक है, बहुत से ऐसे जो ग्रुप्स हैं, मजहबी दीनी जो जमातें हैं, जिनकी ये सपोर्ट हासिल करेंगे या जिनका नुक्ता नज़र यही है कि मुज़ाकरात हों। फिर एक पहले फोर्स होती थी ANP, peoples party, वो तो कहते थे भाई ताकत का इस्तेमाल हो। लेकिन आप जो बेशक बात कर रहे हैं ना बार बार, जिसकी तरफ आपका इशारा जा रहा है, मैकानिज़्म क्या होगा, वो मैकानिज़्म ही सबसे बड़ी और फिर उसके बाद उसके टर्म्स ऑफ रेफरेंस क्या होंगे, उसको आप इख्तियार के साथ तक देते हैं। अगर वो कमेटी कोई बनती है, जैसा कि सुनने में आ रहा है कि वज़ीर दाखिला के सरबराही में शायद कोई कमेटी बने, उसमें एक दो मजहबी जमातों के लोग शामिल हों, ISI के लोग भी शामिल हों और वो कमेटी जो है वो मुज़ाकरात करे। आप वो किस हद तक मुज़ाकरात करे? जो आपने बात की, उसमें मैं भी यही इसी चीज़ को करूँगा कि जिस तरह रज़ा रब्बानी की सरबराही में एक कौमी सलामती कमेटी बनाई गई थी, अब भी अगर बना दी जाए, तमाम सियासी जमातें उसमें शामिल कर ली जाएँ और उनको ये इसी APC की रोशनी में मैंडेट दे दिया जाए कि भाई आपने इनके साथ बातचीत करनी है। वो निशानदेही भी करें। कल के APC जो करारदाद है, उसमें है कि उन लोगों उन अनासर की भी निशानदेही की जाएगी जिनके साथ हमने बातचीत करनी है। तो ये चीज़ जो है वो भी लाजमी तौर पर हमें मद्देनज़र रखनी चाहिए। लेकिन मेरी भी जहन में वही सुई जो है वो बार बार अटकी हुई है कि हम आगे कैसे बढ़ेंगे। हमने कर लिया, सारा कुछ कर लिया, लेकिन हम कैसे जाएंगे? वो हम पे कैसे एतबार करेंगे? हम उन पे कैसे एतबार करेंगे? माजी के तजर्बात हम दोनों के कोई अच्छे नहीं रहे। जैसा कि मैंने कहा, फ़ौज बिल्कुल एक साइड पे है, ISI बिल्कुल एक साइड पे है। उसकी रीज़न सुन लें। फ़ौज की क़यादत में तब्दीली आ रही है। आप अच्छे तरीके से जानते हैं कि कियानी साहब इस किस्म का पंगा नहीं करना चाहते कि वो जाते जाते एक नया लेबल अपने के ऊपर लगवा लें। DG ISI के चांस हैं कि हो सकता है कि वो भी आर्मी चीफ बन जाएं। वो भी नहीं चाहते कि जनाब मेरी पोजीशन ख़राब हो, क्योंकि आजकल वो मियाँ नवाज शरीफ के मंजूर नज़र हैं और कुछ सियासी जमातें भी उनकी सपोर्ट कर रही हैं। हालांकि वो सीनियरिटी में छठे सातवें नंबर पे आ रहे हैं, लेकिन इसके बावजूद आपको मियाँ साहब का ट्रैक रिकॉर्ड जो है वो मालूम है। तो वो फ़ौज इस किस्म के मामला, अगले महीने जो है वो जो मुसल्लह फ़ौज के सरबराह हैं जनरल खालिद शमीम वानी, वो रिटायर हो जाएंगे, तो फिर ये सिलसिला चलना शुरू हो जाएगा। तो नई फ़ौजी क़यादत जब आएगी, उसके बाद वो अपनी हिकमत अमली वाज़ेह तौर पर इनको देगी। उस वक्त तक जो अभी इनकी जो बात है, ये सिलसिला चलेगा। कमेटी बन गई, उसमें 3-4 महीने लग जाएंगे, फिर उसके टर्म्स ऑफ रेफरेंस पे होगी, फिर इख्तलाफी अमूर तय किए जाएंगे, फिर सीज़ फायर करना है, कहाँ करना है, ठीक है जी, फरिश्तों का तबादला होगा, वो तालिबान के कौन से ग्रुप है, रहनुमा कौन से हैं। फिर सबसे बड़ी बात जिसके ऊपर तालिबान जोर देंगे, जिन लोगों को आपने पकड़ा है जो गिरफ्तार 4000 लोग। कितने? 4000 लोग सिर्फ हमारी फ़ौज के पास हैं, हमारी इंटेलिजेंस एजेंसियों के पास हैं। उनको हमने रिहेबिलिटेशन सेंटर में रखा हुआ है। स्वात ऑपरेशन के दौरान, वज़ीरिस्तान ऑपरेशन के दौरान उनको हम अपनी मर्ज़ी का उनके हम जो क्या कहते हैं, उनको वो जहन उनके हम साफ़ कर रहे हैं, उनकी रिहाई हो रही है। ब्रेन वाशिंग हो रही है। तो वो उनकी रिहाई वो आप करेंगे और फिर ये सबसे बड़ी आपकी अदलिया बैठी हुई है, केस चल रहे हैं इस ज़्यादा दहशत गर्दी की अदालतों में बहुत से लोगों के। अब एक ये नुक्ता, इसको आप जहन में बैठा लें, अदलिया क्या करेगी इन लोगों के साथ अगर हम मुज़ाकरात कर भी लेते हैं? आम माफ़ी का भी चलें ऐलान हो गया, तो ये लोग इसकी चीज़ की क्या गारंटी है कि दोबारा हथियार नहीं उठाएंगे? नंबर एक। नंबर दो, तालिबान में वो ग्रुप भी शामिल हैं जिनको हमने बैन किया, मतलब लश्कर झंगवी, सिपा साहबा, सिपा मोहम्मद, जैश मोहम्मद और बहुत सी जमातें, ठीक है, जिनको हमने कालअदम करार दे दिया, वो सारे भी अपने आप को तालिबान ही कराते हैं। अब पंजाब में तो वो बैठा हुआ है अभी भी, वो क्या नाम था, मलक इसहाक, उसका आप क्या करेंगे? पंजाबी तालिबान का क्या करेंगे? असमतुल्लाह मुआविया का क्या करेंगे? उनके भी लोग हैं ना जी। ये तो 4000 वो हैं जो फौज ने पकड़े ऑपरेशन के दौरान। अभी तक स्वात के एक होटल पे कब्जा किया हुआ पीटीडीसी के, वहीं पे उनको रखा हुआ है, तो वो उनका आप क्या करेंगे? फिर ये जो पंजाब की जेलों में कैद हैं, सिंध की जेलों में हैं, बलोचिस्तान की जेलों में हैं, उसका क्या करेंगे? हज़ारों की तादाद में ये बनेंगे। तो ये भी आप अपने जहन में रखें, क्योंकि वो तो इस चीज़, मेरा नहीं ख्याल कि तालिबान इस चीज़ के बगैर जो हैं वो मुज़ाकरात की मेज़ पे वो आएंगे। टाइम हुआ एक और ब्रेक का। नाज़रीन, हलूं था ब्रेक ते। ब्रेक खां वापसि अची कुझु ज़िक्र कंदासीं कराची ऐं बलोचिस्तान जी सूरत हाल जो बि। असां सां गॾु रहिजो। नाज़रीन, प्रोग्राम में ॿीहर भलीकार। खटी साहब, हाणे बलोचिस्तान जो बि इशू अची वियो, तालिबान वारो इशू बि आहे, कराची ॿरियल रहियो, मियां साहब ख़ुदि वियो कराची, 2 ॾींहं रहियो, कॉन्फ्रेंस थी, कल्होको जेको हीउ हो इजलास, उन में ज़ाहिर आहे अहिड़ो को घणो डिस्कस त कोन थियो, पर कराची जे हवाले सां जेको मुख़्तलिफ़ पाकिस्तान पीपल्स पार्टी जे अॻवान, उन्हनि जा जेके रद्द-ए-अमल साम्हूं आयो, उहे चवनि था त साॻी पुलिस आहे, साॻी रेंजर्स आहे, साॻी क़यादत आहे, सीएम सिंध खे चलो हुन त अॻु में ई सॼो इहो ऑपरेशन ॾिठो पए, पर वफ़ाक़ी हुकूमत बि चयो त बाबा कप्तान तव्हां हूंदो हिन सॼी शइ जा। हिते कल्होके जेको पधरनामो आयो, उन में बि ख़ैबर पख्तूनख्वा वारो इशू आहे, उते वरी उते जे वॾे वज़ीर खे कैप्टन करे छॾियो। कराची पाण ॾिसूं था त उते ऑपरेशन त माज़ी में बि थिया, 5 सालनि दौरान थिया, हाणे बि वरी कमु शुरू थी वियो आहे, मुख़्तलिफ़ टारगेटेड ऑपरेशन थियनि पिया, पर असां जेको मुख़्तलिफ़ माण्हुनि ॻाल्हियूं पए कयूं त का मेजर का तब्दीली ईंदी, चेंज ईंदी, जंहिंसां कराची में अमन अमान कराए सघिबो, उहा चेंज तव्हांखे हिन सॼे अमल में नज़र आई? न, ॾिसो, ही कराची में काबीना जो मीटिंग में फ़ैसिला थिया, तव्हांखे यादि हूंदो त उन खां अॻु में जेका मीटिंग थी हुई, जंहिंमें शाम जो चौधरी निसार प्रेस कॉन्फ्रेंस कई, उन जेके बि ॻाल्हियूं ॿुधायूं, एज़ it is उन्हनि उहे साॻियूं ई थियूं। मूंखे त इहो त हिन हुकूमत जी जेका सभिनी खां सुठी ॻाल्हि इहा आहे त पहिरीं होमवर्क करे थी समूरनि कमनि ते, उन ते बाद में हू उनखे आसानी थिए थी अमल कराइण में। माज़ी में ईअं कोन थींदो। माज़ी में मक़सदु इहो त जेके ए पी सीज़ थियूं, उन ते होमवर्क, हुकूमत जी ए पी सीज़ ते होमवर्क कोन थियो, हिन ते थियल हो। पाण सभिनी खे ख़बर थी, सभिनी धुरनि खे राज़ी करे विया बाबा तालिबान सां ॻाल्हायो। कराची जो इशू बि इहो, कराची में असल में इशू इहो आहे त पुलिस जेका, पुलिस जो हिकिड़ो सिस्टम आहे, उहो ॾाढी फ्लेक्सिबल आहे। जेकॾहिं को बि सुठो ऑफिसर अची थो वञे त हू उन ते सेट थी वञे, ऐं जेकॾहिं ऑफिसर पाण थोरो नरम आहे त हू उन सिस्टम में हली थी वञे। असल ॻाल्हि इहा आहे त पुलिस मुकमल तौर ते सियासी थी चुकी आहे। पीपल्स पार्टी पंहिंजे दौर में जेके माण्हू भर्ती कया, उन खां 11 साल, 8 साल जो सॼो जेको दौर हो एम क्यू एम मुशर्रफ वारो, हुन में तव्हांखे यादि हूंदो, एम क्यू एम अञा ताईं कम्यूनिटी पुलिस जी जेको आहे ॻाल्हि कंदी थी वञे, जेके माण्हू भर्ती कया, उहो चवणु हूंदो। हाणे पुलिस मुकमल तौर ते सियासी थी चुकी आहे। अच्छा, ॿी ॻाल्हि इहा त रेंजर्स सिंध में जेको तजुर्बो रहियो आहे जनरली, उन में रेंजर्स जा ऑफिसर घणो वक़्तु रहनि था, उहे ख़ुदि पुलिस जियां थी था वञनि, रंग में रंगियो वञनि। कराची जे अंदरि तालिबान फैक्टर एतिरो वधीक आहे, जंहिंमें ख़ुदि ही हुकूमत चवे थी त फ़िलहाल असां हुनखे न छेड़ींदासीं, बाक़ियुनि ते थींदो। हाणे इहो ॾिसो न ॻाल्हि त कराची में त हर धुर, माना जेकॾहिं एम क्यू एम ऑपरेशन जो मुतालबो करे थी त उहो चाहे इहो थी त मुंहिंजे ख़िलाफ़ न थिए, बाक़ी सभिनी धुरनि जो सफ़ायो कयो। असल में हे सिंसियरिटी जी जेका ज़रूरत आहे, उहो कंहिंमें बि न आहे। इन करे जेको सॼो हिन में मूंखे नथो लॻे त को नतीजा साम्हूं अचनि। जेकॾहिं पुलिस खे तव्हां चाहियो को बि सुठो ऑफिसर रखो त पुलिस खे त सभु ख़बर हूंदी आहे, एस एच ओ खे त घणा माण्हू छा था कनि, तव्हां वधी अचो, अहिड़ो को इशू ई कोन्हे। पर हिते त ज़ुल्म इहो आहे त एस एच ओ खे फ़ोन ईंदी आहे त हाणे फलाणो असांजो माण्हू आहे ऐं हे ऑफिस ते फलाणे ते अची बीहंदो, तव्हांखे हुनजो ख़्यालु रखणो आहे। एस एच ओ जा हथु ॿधा कनि, छा थो करे सघे? इन करे ॿियो पैसा अचनि था, जाम पैसो इन्वॉल्व तमामु घणो थी वियो आहे, कब्ज़ा, लैंड माफिया, भत्ता माफिया, हाणे हुन में त असांजा वज़ीर शामिल थी विया आहिनि। इन करे जिते पैसो इन्वॉल्व थी थो वञे, उते तव्हां कुझु बि। अरबे रुपين जो कारो नाणो हर महीने थिए थो कराची मां जमा। सिद्दीक़ साहब, ये फिर कराची वाले इशू पे ही चौधरी निसार साहब को हम देख रहे हैं, यहाँ से वो गए कराची, मियाँ साहब भी फिर गए। लेकिन ओवरऑल कराची में ये जो कॉन्फ्रेंस थी उसके बाद हमें अब जो वाक़यात हैं टारगेट किलिंग के, भत्ताखोरी तो अभी तक है लेकिन टारगेट किलिंग के वाक़यात कुछ कम नज़र आ रहे हैं हमें गुज़श्ता 4-5 दिनों के से, जब से वहाँ पे कैबिनेट की मीटिंग हुई है या एक कॉन्फ्रेंस हुई, तो वही है पुलिस, वही है रेंजर्स, फ़र्क आपको क्या नज़र आ रहा है? किस तरह की ये कार्रवाई हो रही है और क्या वाकई ये कामयाब होगी, या इसमें आपको ये नज़र आता है कि अब पाकिस्तान पीपल्स पार्टी की जो हुकूमत है, क्योंकि MQM शामिल नहीं है, तो वो अब वो चाहते हैं कि कराची में अमन हो, इसलिए उन्होंने पुलिस और रेंजर्स को फ्री हैंड दे दिया है, इसलिए कुछ नताइज हमारे सामने आना शुरू हुए हैं। पुलिस को तो फ्री हैंड की मैं बात नहीं कर सकता, क्योंकि जो इन्होंने बात बताई है, सियासत उसमें बहुत ज़्यादा है, थाने बिकते हैं, आपको भी मालूम है, वो बेचारे अपनी जान बचाते फिरते हैं। पीपल्स पार्टी कहती है कि हमारे दौर में थाने नहीं बिके। तो ऐसी बात नहीं है, उनको नहीं कहना चाहिए। अगर उनके दौर में थाने नहीं बिके तो उन्होंने अपने दौर में MQM के लोगों को SHO क्यों लगाया, ASI क्यों लगाया, उनकी मर्जी के लोग क्यों लगाए? फिर वो पुलिस वाले कितनी तनख्वाह होती है, वो बेचारे क्या करेंगे, मुझे बताएं। वो सही बात है, 1992 के ऑपरेशन करने वाले सारे पुलिस अफसरान आपने चुन चुन के मार दिए। किन लोगों ने मारे, कहने की कोई ज़रूरत नहीं है, मुझे भी अपनी जान प्यारी है। जिनके खिलाफ ऑपरेशन हुआ, ज़ाहिर है। समझ आइए जी, मैं वही कह रहा हूँ ना, मैं तो नहीं नाम दूंगा, आप ले सकते हैं तो आप लें। दूसरी बात, रेंजर्स कर रही है, वफाक की फोर्स है, सिंध के पास कंट्रोल है, अच्छी बात है। इन्होंने भी वही बात की, मैं भी इसका हामी हूँ। होमवर्क के साथ गए हैं, सच बोला है और वहाँ पे कार्रवाई शुरू की है, तमाम को एतमाद में लिया है, हर एक के सामने हर एक की सूरत हाल रखी है। सबसे पहली बात, intelligence reports, rangers report, police report, Sindh हुकूमत रिपोर्ट, सिंध हुकूमत रिपोर्ट बेस ऑन यानी कि इसका अमरी शाह, पीपल्स पार्टी, सब ने कहा, उसका तजज़िया किया, मियाँ साहब ने भी कहा, सब ने कहा, उन्होंने कहा जी ये रिपोर्ट है। उस रिपोर्ट में से, उस लिस्ट में से 450 बंदे निकाले गए, उसमें सारे लोग शामिल हैं। उन्होंने कहा जी किसी को एतराज़ तो नहीं है, मैं इनके खिलाफ ऑपरेशन करने जा रहा हूँ। हम सबको पता था कि कहाँ बैठे हुए हैं, कौन है, किस किस की इनको पुश्त पनाही हासिल है। उन्होंने कहा जी ठीक है जी आप करें, कमांड उनके हाथ में है। कैम अली शाह, कैम अली शाह को भी पता है पिछले 5 सालों में उनकी कुछ सियासी मजबूरियाँ थीं MQM की वजह से, अब वो उनकी नहीं हैं। वफाक उनके साथ है, सपोर्ट कर रहा है, रेंजर्स भरपूर उनके साथ चल रही है, पुलिस में भी ततहीर का अमल जो है वो मेरे ख्याल में शुरू हो चुका है या होने वाला है। देखें ना, वो जो तरक्कियाँ हुई थी, सुप्रीम कोर्ट ने उसको वापस कर दिया, ठीक है, वो भी एक तरह की सियासी रिश्वत होती है। टाइम खत्म हो रहा है, ये चीज़ भी है, लेकिन एक चीज़ जो कराची के हवाले से वो ये है कि MQM पर आपने देखा 92 वाले ऑपरेशन में जिन्नापुर का एक इल्ज़ाम लगा, ठीक है, अभी मुहाजिर लिबरेशन आर्मी का आया, उससे पहले 19,000 कंटेनर्स वाला इशू आया, जिन्नापुर वाला जिन्होंने इल्ज़ाम लगाया फिर उन्होंने खुद ही वापस लिया कि ये गलत बात थी। कंटेनर्स वाला इशू सुप्रीम कोर्ट में जाके DG rangers कहते हैं, अमेरिकन एम्बेसी कहती है कि इस तरह का कोई इशू ही नहीं है, हमारे कोई कंटेनर्स गुम नहीं हुए। आज बाबर गौरी साहब ने जाके पिटीशन कर दी है। देखें, ये बात जहाँ तक ये जो मुहाजिर लिबरेशन आर्मी की बात है या रिपब्लिकन आर्मी की बात है ना, देखें इनका वजूद तो है, वजारत दाखिला ने तस्लीम किया, आपके वज़ीर दाखिला ने तस्लीम किया है ना, उसने खुद कहा कि वजूद है इनका, लेकिन उसने कहा ये सुप्रीम कोर्ट में पेश करने के लिए नहीं था। मैं इससे एग्री नहीं करता कि ये आवाम से आप क्यों छुपाते हैं। बलोच रिपब्लिकन पार्टी है, दूसरी हैं, सारी हैं, इतनी दुनिया एडवांस होगी, आप खुद कह रहे हैं उन्होंने वेबसाइट बनाई हुई है, तो ज़ाहिर है उसका कोई ना कोई वजूद है, तो सारा कुछ है ना जी। लेकिन वो अभी MQM को उस हद तक नहीं ले जाना चाहते, क्योंकि अब वो कार्रवाई कर रहे हैं, तो अभी से उनको पंगा डाल के अपने साथ के वो सारा इल्ज़ाम वगैरह लगाएं, तो वो अभी उनको हो सकता है कि अपने साथ रखें। MQM की भी अभी पोजीशन इस तरह की बन गई, मैं इस वजह से कह रहा हूँ ना, आप थोड़ा सा हैरान इस वजह से हो रहे होंगे। अब देखिए उनका गवर्नर अभी तक रखा हुआ है उन्होंने इशरतुल इबाद, उसकी कोई रीज़न है, ठीक है, क्योंकि सारे रास्ते ये गवर्नमेंट भी बंद नहीं करना चाहती। पीपल्स पार्टी को भी इसके ऊपर कोई इतराज़ नहीं है कि जी ठीक है जी आप रख लें। अगर उनको इन्होंने घेरा डालना होता ना, लेकिन हमारे इदारे इस तरह के इल्ज़ाम लगाएं जो कल को साबित ना हो, उससे फायदा किसको होता है? वही उसी फरीक को होता है ना जो ये सब कुछ करता भी है, लेकिन जो लेकिन आप देखें ना, आप इल्ज़ाम की बात कर रहे हैं ना, देखें जिन्नापुर का इल्ज़ाम लगा, वो कहीं ना कहीं से तो इनिशिएट हुआ था ना जी। अब ये लगा तो कहीं ना कहीं से इसका वजूद तो सामने आ गया ना जी। कंटेनर्स है जी, कंटेनर्स मैं खुद कह रहा हूँ कंटेनर्स वाला इशू है। वो सफारत खाने की प्रेस रिलीज आप गौर से पढ़ें, उसमें लिखा हुआ है कि हमारे वो कंटेनर जिनमें बारूद और असला और हथियार आते थे वो गायब नहीं हुए, ठीक है, उनकी क्लीयरेंस का एक वाज़ेह तौर पे सिस्टम और निज़ाम मौजूद है। वो उन्होंने उन कंटेनर्स की बात की है। हम तो ओवरऑल कंटेनर्स बात कर रहे हैं ना, कि उन 19,000 में वो भी शामिल हैं जिसमें असला बारूद वगैरह होता था और उसमें हथियार आते थे, हम तो वो कर रहे हैं। लेकिन सफारत खाने ने वाज़ेह तौर पर कहा कि। कि इसमें वो जो असला बारूद वगैरह इस्तेमाल होता था, वो तो हमारा अपना मैकेनिज़्म है, वो तो किसी न किसी तरीके से वहाँ पे जा ही नहीं सकता, ठीक है। वो अगर आप इस बात को किसी दिन और प्रोग्राम आप करेंगे तो मैं आपको डिटेल बताऊंगा। वो तो असला नहीं है, वहाँ पे डॉलरों के डॉलरों कंटेनर जो हैं वो गायब किए गए हैं, उनमें तो वो कंटेनर भी शामिल थे कि जिनमें सली साहब, आपका भी शुक्रिया। खटी साहब, तव्हांजी मेहरबानी। प्रोग्राम का टाइम ख़त्म हुआ है। आपसे फिर किसी और कंटेनर्स वाला जो ये इसके पीछे क्या कहानी है, वो आपसे ज़रूर पूछेंगे। नाज़रीन, असांखे ॾींदो सुभाणे ताईं इजाज़त। वरी कंहिं नए मौज़ू सां, नवनि महिमान सां ॿीहर हाज़िर थींदासूं। अलाह भाई।